मशीन कन्नै थोह्ड़ा चढ़दा। ते नांऽ नुहाड़ा देस राज। देस राज। नुहाड़ा बेटू मेरे अंदर बड़ा तड़का रेह्दा कोई। एह् तुस लोक दिक्खी सकदे ओ कि ग्रांऽ बिच गन्ने दा जूस कड्ढने आह्ली मशीन, जिसी बेलन बी आखदे न। जि'यां कोलुए बिच तेल कड्ढने आह्ली मशीन होंदी ऐ, उ'आं गै गन्ने दा रस कड्ढने आह्ली मशीन ऐ। इसी अस बेलन आखने न। ते बाद बेल्लै इस गन्ने दा जेह्का रस ऐ, जिसी रोह् बी आखने अस, एह्दा गै गुड़ बनदा ऐ। तुसेंगी में दस्सना। एह् बड्डा कड़ाह्, एह्दे बिच एह् गन्ने दा रस पाइयै, जिसी अस रोह् आखने न, एह्दे बिच पाइयै ते फ्ही इसी गड़कांदे न। इत्थै इस बेल्लै एह् लकड़ियां बाली दियां निं हैन, एह् चु'ल्ला ऐ, लकड़ियां इत्थै अजें अग्ग निं लाई दी ऐ, बालियां निं हैन एह्। इसी रोह् गी शैल उबालियै, गड़काइयै ते फ्ही एह्दा गुड़ निकलदा ऐ, देसी गुड़।